ककड़ू ह ना पीछू के म बैठही, अउ पीछू म घिलत घिलत आही। वाह रे दिमाग वाला, तोर चूतर चूतर हे, मोर चूतर लोहा के हे, मोर चूतर नीचे हे भाई। देसी देसी ना बोला कर छोरी रे, देसी देसी ना बोला कर छोरी रे, इस देसी के गांड में दुनिया होरी रे। दुर्गेश नाई, बाल कटिंग संग खखोरी फ्री। बजरंग बली है, अउ हवय, अउ रही। जय बजरंग बली, कसम से। ए पान वाला बाबू, ए पान वाला बाबू, ये पान वाला बाबू सुन, ये पान वाला बाबू, तोर पान जलाए काए जादू, मन मोर होथे बेकाबू, तोर पान जलाए काए जादू, ए पान वाला बाबू, ए पान वाला बाबू सुन, ए पान वाला बाबू। सुआ लजाथे मुँह म गोरी, अउ रचाथे लाली जोड़ी। सुआ लजाथे मुँह म गोरी, अउ रचाथे लाली जोड़ी। मोर पान के अड़बड़ जादू रे, मैं पान वाला बाबू, मैं पान वाला बाबू, मैं पान वाला बाबू। हट रे रोगहा नितोन के, तैं मोर पाछू पाछू काबर गात हस रे रोगहा नितोन के? हई, अइसे लड़कीबाजी करथस का रे रोगहा नितोन के तैं ह? लड़की छेड़थस का रे? हट रे मटमटही टूरी, तैं ह पान ठेला वाला करा आके अइसने अइसने गाना गाबे, त मोर मन ह बेकाबू नइ होही त कइसे होही बता तो? महूं तो संग संग गा दें। रोगहा नितोन के, मैं रील बनात हंव इंस्टाग्राम म डाले बर। आघू ल देख, आघू कोती ला। मोर संग गाय गाय भिड़ गे हे, तहूं ह पूरा रील ला खराब कर दे हे। ए, सॉरी, सॉरी, सॉरी ना, सॉरी, सॉरी। अइसे गलती नइ होय दोबारा। लेकिन ये रील ला घलो डाल देबे ना, इंस्टाग्राम म डाल देबे ना। महूं फेमस हो जाहूं त, पान वाला ठेला वाला कहिके फेमस हो जाहूं, डाल देबे ना, डाल देबे। हाँ। अउ भाई भोंडो, ये टूरी ल तैं काय काय दे हे भाई? ये कइसे खेसखेसात जात हे भाई? बता तो महूं ला, एकर खेसखेसाय के राज बता तो। अरे भाई फेकारी, ये टूरी ह रील बनात रहिस जाने, अउ एकरा आके पान वाला बाबू गात रहिस हे, तेकरा महूं ह गा पारेंव, महूं ह जोशे जोश म तई नाम से हूं खेसखेसात भागत हे जाने। वाह रे सारा बेटा, तोला तो मैं जानत हंव रे सारा बेटा, तैं ह कइसे आदमी हस, जहाँ तहाँ टूरी देखे तहाँ शुरू हो जाथस, तहूं सब पता हे मोला, तहूं तो लाइन मारेच हस। अबे यार पगलू, ये टूरी मन के रील वीडियो मन ला हमर दर्शक मन भारी सपोर्ट करथे, भारी लाइक करथे, फॉलो करथे, सब्सक्राइब करथे, लेकिन हमर वीडियो ला कइसे सब्सक्राइबे नइ करे, ना कमेंट नइ करे, बढ़िया प्यारा प्यारा कमेंट कर देतिस, ओमनो के नाम ला हमर वीडियो में डाल देतेन। अबे भोंडो भाई, ये तोर चैनल ह ना जल्दी ग्रो करही देखबे, ये तोर वीडियो देखत हे जेन भाई ह, ओ हर तोर वीडियो ला लाइक अउ सब्सक्राइब करही देखबे, अउ बढ़िया सा प्यारा सा कमेंट करही, ओकर नाम हमन अगले वीडियो में लेबो, जे ह कमेंट करही। अरे भोंडो भाई, तैं जल्दी से पान खिला तो यार, ये सब तो चलत रही। चल पान खिला जल्दी से, कत्था चूना मार के खिला एकदम से। वाह सारा बेटा, राज सीरियल खा खा के सफ्फा तैं ह मुहूं ला चरो डारे हस, तहां मोर करा आके तैं पान खाथस, तहां चूना वाला खाथस, तहां कहिथस तोर पान ह खराब हे कहिके। मैं ह नइ बनावंव भाई, बता देथंव तोर करा, मोर पान ठेला के बेइज्जती होवत हे इसना म। वाह रे भोंडो, सब जानत हंव मैं तोर पान म का का मिले रथे। सइघो सइघो सुपारी ह मिले रथे उही म। त उही ले चाब चाब के त आदमी मन दांत टोर डारथे, सफ्फा भोभला हो जाथे। हैं? अउ तोर सौंफ ह कइसे? पूरा बसनाहा हे सौंफ ह, पूरा एकदम से। कइसे उसने उसने डाले रथस भाई? अउ पान ला तो कई न कई दिन के राखे रथस, फ्रिज म राखे रथस, अंदर ले सर जाथे, सफ्फा मुंह म भरथन त पूरा ना, ओ महके के शुरू हो जाथे। अबे सारा, तोरो मुंह ले तो आगी निकलथे। अइसे तार गोठियाबे तैं ह, त मोर ठेला ह तो बंद हो जाही रे दू दिन म रे। पकलू निकल के। अबे सारा बेटा पकलू, तैं ह विमल खा, विमल म तो तोर मुंह ला नइ चरे, जाने? तैं विमल खा। हव, हव भाई फेकारी, हव, हव, ओमा नइ चरे। ओहा तो बढ़िया लागथे एकदम सौंके सौंक, एकदम मस्त लागथे। बोलो जुबां केसरी, दाने दाने में है केसर का दम। हाँ यार भाई, ये दुर्गेश नाई कोन हे? यूट्यूब म भारी फेमस हे, इंस्टाग्राम म। ओ दाढ़ी वाढ़ी बनाथे का? अउ संग म फ्री करथे का यात ला, खखोरी ला? वही तो, चल, चल, हमन जाबो देखे। पूरा आसपास के एरिया के मन ओला मिले जाथे। हव यार, हव, हव भोंडो, महूं बहुत चर्चा सुनो हंव ओकर। सही म तो, चला हमन चलबो एको दिन, हमन खखोरी अखोरी ले फ्री म ना रोपा लेबो, चला। ए या, त हमन कामा जाबो बे? आई, तीनों झिन, हमन करा तो कछु हइये नइ हे साधन, कामा जाबो? अरे, तुमन टेंशन काबर लेथा? मोर दीदी के साइकिल हवय, याने ओ ह आज गे नइ हे स्कूल, त मैं ह अपन दीदी के साइकिल ला लात हंव, तीनों कोई बैठ के जाबो हमन। ये दे देखा, साइकिल ला तो मैं ले आने, चला अब सब कोई चला बैठा अउ चला निकलबो। अबे फेकारी, एमा तो बैठे बर कछु हइये नइ हे, एक झन चलोइया बर बैठे के हे, बता तो तीनों झन अउ कहाँ बैठबो, बता तो, तैं तो बैठ जाबे सीट म, हमन कहाँ मेर बैठबो? अबे भोंडो, तैं ह आगू के चुरकी म बैठबे, अउ पकलू ह ना पीछू के म बैठही, अउ पीछू म घिलत घिलत आही। वाह रे दिमाग वाला, तोर चूतर चूतर हे, मोर चूतर लोहा के हे, मोर चूतर नीचे हे भाई। अबे चला तो तुमन, जल्दी चला, बना लेबो हमन। अबे सारा भोंडो, मुड़ी ल थोकुन नीचे कर ना बे। आगू कति ल देखूं मैं बता तो, तोर थोथना ल देखूं बे। ले, अब बने दिखत हे, हाँ? बने दिखत हे धनी, तेला बता दे। भाई, तैं कछु थोपे ओपे मत कोही ला, ये तो मोर पान ठेला कोन चलाही बता तो। हाँ, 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 अब बने दिखत हे। अब बढ़िया आराम से पहुँचबो। 10-15 मिनट तो लगही यार, ज्यादा दूर हे थोड़ी हमन के घर ह। लेकिन सही है यार, ओकर डायलॉग मोला ना भारी मजा आथे, भारी मजा आथे। सही में, बजरंग बली है, अउ रही, अउ रही। अइसना कथे त मोर दिल ह ना एकदम गजगज हो जाथे। अबे महतारी, तोर गोठ ला सुन के तो मैं एकदम से ना एक्साइटमेंट हो गे हंव ओला मिले बर सही में। लेकिन कॉपी पेन नी लान हंव मैं, ऑटोग्राफ लूहूं कहत रहेंव जाने, अब वीडियो वीडियो बनाबो ओकर संग, ठीक है? अबे चुप तो रह बे, मोला बढ़िया चला दे, नहीं तो एक्सीडेंट हो जाबो ना, त बनत रही हमरे वीडियो ह। अबे भोंडो, जात जात एको ठी गाना सुना दे ना यार, गाना सुना दे ना, अक्कट लागत हे एकदम से, गाना सुना तो। एक चुम्मा तू, एक चुम्मा तू मुझको उधार दे दे, और बदले में, और बदले में मेरा पान खाई ले, और बदले में मेरा तो ठेला ले ले। वाह, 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 एक नंबर, एक नंबर। गाना सुना दे। एकदम से इसको कहा गाना लगा है। देसी देसी ना बोला कर छोरी रे, देसी देसी ना बोला कर छोरी रे, इस देसी के गान में दुनिया हो रही रे। Sorry, sorry. संतोष कुर्रे, संतोष कुर्रे, दुर्गेश नाई, दुर्गेश नाई, जय भोलेनाथ। दुर्गेश नाई, बाल कटिंग संग खखोरी फ्री। बजरंग बली है, अउ हवय, अउ रही। जय बजरंग बली, कसम से। ए भैया, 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 ए दुर्गेश नाई भैया, अगा, हमन आए हन तोला मिले गा, तोला मिले आए हन हमन। ए पाछू डहार के ले कोन कुकुर सही नरियात हवे रे? हमन अन भैया, हमन अन। कोला पाछू ले हमन आए हन तोला मिले ला भैया। सही में तो गा, तोर चर्चा बहुत, बहुत हे भैया, तोर चर्चा। एकर नाम से हमन तोला मिले आए हन। हमन फ्री के खखोरी के रोखवाए आए हन भैया। जय बजरंग बली, बजरंग बली है, अउ हवय, अउ रही। जय बजरंग बली, कसम से। भगवान ह जितना कुछ भी दे हे मोला, उतना मैं खुश हूँ। भगवान, तोर कृपा सदा हमर ऊपर बने रहे, इसने ग्राहक सब कोई आत रहे, अब मोला जल्दी से ना फेमस वेमस करा दे। दुर्गेश भैया, मोर तो दाढ़ी नहीं है, त मैं काला रोखवाऊँ? त मोर फ्री में तेहा खखोरी ला रोक देबे काय, बता ना तेहा। चल बे, यहाँ फ्री में काम नहीं होय भाई, तोला नाच के बताय ल पड़ही त मैं हा इस फ्री में काट दूँ मैं हा। भाई, यहाँ मैं हंसी मजाक करथों मैं हा, अउ कुछ नहीं करों भाई। हम खुश हैं, सामने वाला खुश है, बाकी बजरंग बली खुश है। जय बजरंग बली, कसम से। हो भैया, हो भैया, तोर लिए तो जान बर हाजिर भैया। तेहा एक बार फ्री में खखोरी तो काट दे, मतलब बहुत दूर से आऊँ भैया, एक आस लेके आऊँ तोर करा। अरे भगवान के घर में देर हे भैया, देर हे, अंधेर नहीं हे। तेहा ओकर तोर कहे म नहीं आए, तेहा भगवान ह तोला भेजे हे त ते आए हस इहाँ। बोल बजरंग बली के जय, कसम से। ए दुर्गेश भैया, दुर्गेश भैया, ए ऑटोग्राफ दे दे, ऑटोग्राफ दे दे एक घुन। देख भाई छोटे, मोर करा तो ऑटोग्राफ ऑटोग्राफ मैं नहीं दूँ, खाली मैं कैंची चलाथों, कैंची कटवा ले, बस इतना में तेहा खुश रह। जय बजरंग बली, कसम से। दुर्गेश भैया, दुर्गेश भैया, तोला हमन मिले बर आए हन, त हमर साथ एक वीडियो बना ले ना गा। हमन यूट्यूब में डालबो त हमरो वीडियो वायरल हो जाही। डाल दे भैया, ते बहुत फेमस हस भैया, डाल दे। एक घुन हमर संग वीडियो बना ले थोड़ा सा। अरे भाई छोटे, इतना कहत हस, मोर दिल ला बहुत सुकून मिलत हे छोटे। मैं हा तुम्हर लिए जान हाजिर हे रे छोटे। मैं तुम्हर लिए कुछ भी कर सकत हूँ छोटे। जय बजरंग बली। हाँ त भैया मन मोला बहुत दूर से मोला मिले बर आए हे। एमन मोला बहुत ही एकदम अच्छा समझथे, एकदम एमन के खखोरी ल मैं काटो हूँ मस्त फ्री में। त एमन मोर करा आए हे, एमन ला भगवान सदा खुश रखे, सदा संपन्न रखे। ये भैया मन राम क्राफ्ट 1 के चैनल से आए हे, एमन के वीडियो ह बढ़िया बने बने जाए और एमन के चैनल ह बने मोनेटाइज होए, एमन ला बस यही चाहत हूँ। जय बजरंग बली, बजरंग बली है, हवय और रही, कसम से। जय बजरंग बली, जय सीताराम। हव, अउ आप मन घलो सपोर्ट करिहा हमर दुर्गेश भैया के। एकर परिस्थिति थोड़ा खराब हे, सब कोई लेकिन एकर सपोर्ट करिहा, ये बहुत आगे तक जाही। जय बजरंग बली। नहीं है दुर्गेश भैया, जय बजरंग बली। जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय सीताराम। तोर से मिलके भैया बहुत बढ़िया लगिस भैया, सही में ते बहुत अच्छा आदमी है। तोरो घर में सदा सुखी रहे, सब कोई सदा फल फूले, सब कोई बढ़िया रहे, इतना आशीर्वाद हम मन दे सकत हन। ए भैया, ते बहुत ही अच्छा आदमी है, सही में हमर संग वीडियो बना के ते करे ना, हम मन ला बहुत खुशी मिलिस हे। अरे, तुमन ला मिलके तो महू ला बहुत खुशी मिलिस हे, सही में तो बहुत खुशी मिलिस हे। इसने सब कोई आत रहिहा, हमर हौसला ल बढ़ात रहिहा। जय बजरंग बली, बजरंग बली हवय, हवय और रही। जय बजरंग बली।